मुकटरे कटकर अधीश्वर राजा रत्नाकर बारंबार से राजा दुर्जय मो राज्य को करिछि आक्रमण मात्र मोहित को करिछि परास्त ये शरीर रे शेष रक्त बिंदु थिबा जाए केही भी स्पर्श करि परिबे नहीं मोर राजा सिंहासन यहीटा होछि मोर चिर प्रतिज्ञा। जय जय बम बम भले भोला शंकर पिता मोर महाबली धर्चय्य हृष्टमो भोला शंकर महादेव मोर चौठी लाभ ସେଇଠି ଭାବ ଭୁବନାଥ ଭୈରବ ମହାକାଳ ଭୈରବ भैरव ହୋମ ଭୈରବ ଯାହାର ପିତାଙ୍କୁ ତ ବାରମ୍ବାର କରିଛ ପରାସ୍ତ ମୁଁ ସେଇ ଭୈରବ ओ तो तब से पलातक दुर्जयर पुत्र भैरव হবে রসনে সংযত করি কথাবার্তা কুহ রাজা आई भैरव তাহলে খাটি তোর মধ্যে ভেঙ্গি দেবি তোর রাজ্যের মধ্যকু आकर मूर्ख এই রাজা गोटाए पलातकर पुत्र होई तोर केमिति साहस हेला आसीबाकू समक्ष मोहर चली जा अबे चली जा कहूछि এঠাকু চলি ଯିବା ପାଇଁ ମୁଁ ଆସି ନାହିଁ ରାଜା तेबे की प्रयोजन रे आसीछो मोहर निकटे बिना प्रतिबंधरे समर्पित तुमरे राजा सिंहासन नचेत ध्वंस करिदेवी तुमर सोनार संसार संभव এই রাজা ये राजा रत्नाकर बंची थाउ थाउ कहीं भी स्पर्श करि परिबे नहीं मोर ये राजा सिंहासन এই রাজা दंभ देखना एक माड़ारे भूलिबु बाकना दंभ निरपण आज तोर परीक्षा हेबो मोर दयारे बंचिछु तु सिना दंभ देखना जन करू किम पई शृगाल को हिन तू गर्जन करू किम पई शृगाल को हिन तू हस्ती को भी गाड़ी देना दंभ लाज नहीं मुख्य तोर वही ठाकिया निज मरण को निज बरना रंग देखना রাজা তাহলে আগেই আসো রাজা হচ্ছে চলে দিব তব বাহুর পরাক্রম এই ভৈরব ভাবুছি ভুলি গলা পিতা তোর পরাস্তর পীড়া সেথিপাই পঠাইছি তোতে মোহরি নিকটে খালি কথাকে পছন্দ করে না রাজা হচ্ছে যদি তো বাহুর শক্তি তাহলে রক্ষা করে তোমার কঠোর রাজ্য অবশ্য
देखो पिता देखो प्रथम पक्षयरे আজি তোমা পত্তা ভৈরব সে রাজা রত্নাকর ঠারু হইছে বিজয়ী হে পুরি কুয়ারি ধর্মবন্ধ রাজা রত্নাকর নিশ্চয় নিশ্চয় সুসংবাদ ମୋ ପିତାଙ୍କୁ ଜଣାଇବାକୁ ପଡ଼ିବ କାହିଁକି ନା ପିତା ମୋର ମହାବଳୀ ଧୈର୍ଯ୍ୟ ବିଷ୍ଣୁ ପରାଶଙ୍କର ମହାଦେବ ମୋର ଯୋଉଠି ଲାଭ ସେଇଠି ଭାବ ଅମରନାଥ ଭୈରବ